राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो भाई दोफारी का टेम हो रहा है और आराम तै बोल बेटा, आराम तै। और मैं अर वानू जुट रहे हैं काम के। के टेम है? 2 बजे का टेम सै। हाँ, नहा लिए धो लिए दादी पोती और आड़ै परांठे बनाण लाग रहे हैं और फिर बनाऊंगी चाय। अर यार होगी धोरै पालथी मारी बैठी। न्यू कह दूँ, ले फोन चला दूँ, ले टीवी चला दूँ, भीतर बैठ जा। नहीं दादी, आपके पास ही बैठना मुझे तो। अर बकवास भी कोनी करे, बस अपना बैठी बैठी बात बतलाई जाएगी। और भी आ जाओ, चा परांठे खा लो। बढ़िया बढ़िया मौसम हो रहा है, बारिश के सा सा घुट्या खड़्या है जमा कती। और हम दादी पोती इताकसी तैयार हो रहे हैं घूमी घूमी करण जाण खातर। अर मखा ले अपने ये भी बना ले, चला भूख भाख लागेगी तो खा लेंगे। रास्ते में बालक से मांग ले, अर ना अपने फिर मखा घरां जाके खा लेंगे। साथ साथ फिर चाय की तैयारी कर दी थी। इसमें भी गेर गेर के मखा चीनी पत्ती। और बस गर्मी जोर की, श्यामी तो चाला कूलर भी। फिर घुम्मै आण लागी इसकी धुम्मै की। ना गोलू, नानी पास नहीं मेरा लड्डू। अब फिर उल्टा बंद करना पड़ा, मखा ले बंद करना पड़ेगा, मैं आण लग गया तो सारा बेटा मखा। फिर बंद कर आइयो ना। हाँ, हाँ, बाद में दिखाऊंगी, बाद में दिखाऊंगी गोलू को। तो भाई, बालकां के मैं बैठी वॉइस ओवर करण लाग रही हूँ कि वह कोई सा बोल कूद पड़ा है, कि वह कोई सा, और उसमें पंखा चलागी कंता, और पंखे की आवाज दाऊं क्लियर, फिर मेरा वाली आवाज नहीं आण देवे। हाँ, चलाना कोन था ना, कोन लगदी, फिर आवाज घाट बढ़िया सुनेगी। ये भाई आ लिए, हाँ, आ लिए, हाँ, के मतलब चलने की तैयारी कर ली है, ताक्षी लाग रही है कैब करण। और चा पानी पी लिया हमने, और तैयार बैठे हैं जमा कती। एक दो करी, बोले एक्सेप्ट तो करे हैं, और आगै नै कोनी सरकदे। फिर तकाजा मान जाई करड़ा, फिर कपिल धोरै फोन कर दिया, कोई करो, मेरे से तो नहीं हो रही। फिर कपिल करण लागे, इतना खुद पए होगी। फिर उल्टा कपिल धोरै फोन करया, बोले हो गया एक 7-8 मिनट दिखाओ है, बोले ठीक है तो आ जाएगा। ये सब पूरा तकाजा मचाए रहेगी जमा कती। हेलो हेलो सही। और चाले घर तै लिकड़े नै इतना 2:30 का टेम हो गया था। फिर दिन भतेरे बड़े बड़े हों सैं। अर अड़ै इसनै न्यू कहती, बाय कर दे। मखा नहीं करूँगी, नहीं करूँगी। इसी कसूती ऊत हो रही है। पहले राम राम श्याम श्याम कर दिया करदी, इब जमा नहीं करदी। तो भी कैब में बैठ लिए थे फिर हम, और गाड़ी कानी मुंह करया ना, आज तो ऐसा जी दुखी होया कसूता है करड़ा। मखा भाई छोरा शीशे खोल दे, बोले एसी चाल है। मखा एसी ना अपना बंद कर ले, मन्नै एसी की जरूरत नहीं है। और शीशे खोल दे ना, मखा मेरा जी लिकड़्या। जब उसने को बार तो बंद करके एसी अर शीशे खोल दिए, फिर अपना शायद एक उल्टा है, फिर शीशे ऊपर नै चढ़ा दिए। मखा ये तो मारेगा, कोनी छोड़े। चुन्नी लाई फिर मुंह के, जब पूंचे मसां रात आया, हम पूंचे फिर पीरागढ़ी। फिर सूत इसा सुथरा बैठ्या, ले झप दे पीरागढ़ी पूंच के न 5 मिनट हुई थी, बस आगी बहनी की सीधी। अरे एक आधी पर एक आधी वो न्यू कहा करें, छोटी खुशी भी इतनी बड्डी लागण लाग जा। अर बिना हुई बात पर भी इतना खुश होया जा जिसकी कोई हद नहीं। हमने तो खड़े होण दे पीरागढ़ी, अर बस आगी बहादुरगढ़ की डीटीसी, कोनी रोकी, बस आला ने हाथ तो दिया। फिर अपना खड़े रहे 5-4 मिनट में, फिर या आगी। मखा देख बस आगी, बस आगी, ताक्षी कौन सी सै देख। देख्या तो मखा बहनी की। ओए अच्छा हो गया, बहुत अच्छा हो गया मम्मी, इतनी राजी हो रही ताक्षी कसूती है। अक भाई सीधी बहनी की मिलगी। ना तो घाट में ल्या करदी खड़े रहा करो, रोहतक की मिले के बहादुरगढ़ की मिले, न्यू किमे किमे होके न पूछ दे, तो सीधी बहनी की मिलदी। हम तो न्याल होके बैठ गए आगे आली सीट पर। और बस न चालण दे, बारिश न आण दे, गदड़ गदड़ ना न्यू थी। मखा भाई दिक्कत होगी, राम आण न हो रहा सै, और वार बनेगी आड़े आज तो मखा। और साधन देखो इस समय किसे क्या में, खूब बसा दी परमात्मा ने फिर। और कसूती तेज बारिश होण लगी फिर। दिल्ली तै, हाँ, पीरागढ़ी तै शुरू होण लागी थी या, भ्याणी तो कोनी पाई, रोहतक लग तो थी ए थी, सारा ए आवै थी, कितै उतरै थी ना बरसै था, कितै टाल होवै थी। फेर भाई उड़ै तै महिम गेट पांदी ए गाम का टेम्पू मिल गया। इब टेम्पू में चालण लाग रहे हैं। ये गाम के नजारे देख लो, कितै माणस बैठे हैं, होक्के पीवै हैं, कितै डांगर बैठे हैं, कितै जोहड़ां में तै आवै हैं। बड़ा बढ़िया नजारा हो है गामां का भी, जी लागण का काम हो है। फेर इस टेम्पू आले नै भी सही साधी गाम के मान ले आधे राह तार दिया हम। अड्डे तै दूसरे छोर पर घर सै जाके, तो बहुत टेम लाग पाई तो जांदी। फेर आधे रास्ते ए आड़ै तार दिए इसने चौक पे, ओड़ै तै फेर अपणे पां ए चल दिए। इब वानू की बात सुण लियो, के कहंदी चाल रही है। एकदम से आ सकती है गाड़ी, कोई हो, चाहे मन्नू हो, चाहे मन्नू की मम्मा हो, चाहे दादी हो, कोई भी हो, यहाँ कुछ भी हो सकता है बेटू। मिता थड़ा ये। हाँ, चलो। और ये चाचू को भूल गई मैं। अच्छा, चाचू तो गुड़गांव गए। ऐसे ही गए मन्नू, ऐसे ही गए। हाँ, कुछ मोटा है। सब कंता का ही। चलो मन्नू, चलो। चल, चल। न्यू नहीं होया करता। ओए, घर पहुंच गए या गांव पहुंच गए? अरे, अरे, अरे मन्नू, चलो, चलो, घुसो, घुसो जल्दी, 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 जल्दी। अरे भाई, बंद, बंद जमा कुआड़। नमस्ते बेटा, नमस्ते। कत्ती कुआड़ बंद हैं? के मारे बंद कर रखी है। ओए होए होए, भाज लिया, भाज लिया गोलू। अरे, अरे, भाग लिया गोलू, भाग लिया। अरे, कहाँ भाग लिया गोलू, कहाँ भाग लिया? कौन आया गोलू? कौन आया, कौन आया? मन्नै जामण खा ली, मुंह सा चपया बैठा है। चपया बैठा है। घूंघट गति। तो और के करो, और कोई पाया ना, कोई आया ना। मिनट की बना देंगे, कह ले। दूध लेने जा रही है। हैं, बापू तो। कहाँ गया था? ए बेबे, वो पड़ गई बेबे। आओ जल्दी सी, थोड़े सेट हो जाओ। सांस फूल लगी। आ गया, आ गया, आ गया, आ गया। आ गया, आ गया, आ गया, आ गया। माथा फूटा था। आए फिर कति आ रहा? या कुर्सी। बस रे, बस रे, गोलू। फेर भाई हम चाले, 8:30 क, 8:45 इसा टेम था, कंता का तो उड़ै बैठे रहे। फेर चाबी चुबी ली, फेर मखा ताला खोली ताकसी। यो भी सब तै बड्डा रासा हो ज्या है। एक तो जब आण नै जी करै, जब कोई भाई घर न्यू का न्यू खुल्ला हो, श्याम हो कोई भाज की सारा सौदा अपणा न्यू का न्यू ठीक सर पा ज्या रे, फेर खुद ए आके ताला खोलणा पड़ै, फेर खुद ए सारा कुछ करणा पड़ै, बड़ी समस्या बणै। फेर क्या करें, फेर तार हाल रहा था, ला मखाई ताकसी, फेर एक दो बार हलाया, बिजली आ गई। फेर आया पाछै मखा, हाँ, इब ठीक काम चालेगा। गर्मी हो रही थी जोर की, अर राम भी जम्मा न्यू कति घुट्या खड़्या था। मखा बाहर सोवां अक भीतर सोवां, बोल्या भीतर तो मम्मी गर्मी लागेगी, बारणे सोवांगे आंगण में ही। मखा चलो ले बाहर सो जावांगे तो। और यो सौदा सपटा दिखावां थे, कित कुर्सी पर कासण धर राखे हैं, कित कपड़े धर राखे हैं, तड़कै संगवावांगे। मखा इसनै भी सारा सौदा न। फेर मखा यो साग पातो काढ़ के धर दिया सारा। अर सिर में दर्द हो गया सही जोर का, क्यूकर क्यां तै होया न्यू ही ना बेरा पट्या। इब्बी भी बल्कि दाऊं सिर ठीक होया नहीं सै, दुखै है माड़ा मोटा, तो कोई किम्मे चीज बच रही थी, कोई किम्मे चीज बच रही थी, वो ले आए फिर। सारी मखा आड़ै घाल घाल के धर द्यां। साग चटनी के बनाना हो, बना ले मखा अपना। काम आ जाएंगे, बढ़िया मौसम सै, किम गर्मी गर्मी आली बात तो सै कोनी, खराब हो जाए भाई। ठीक काम चाल रहा है, खूब बरसै है, ऐसा बरसै है जमा न्यू कती धानां के लाग रहे हैं सब। घणखरे तो लवा दिए, घणखरे लागण लाग रहे हैं, लाण लाग रहे हैं, मतलब बारिश हो जाए तो फिर जिनका घणा बढ़िया जुगाड़ ना हो पानी का, तो फिर वो राम की उसने ला दें, राम बरस जा जब भर जा पानी। तो आड़ै टमाटर अर हरी मिर्च अर ये थी त्योरी, कई ये चीज थी, ये सारी ठा ल्याए आड़ै, आड़ै बन जाएगी मखा, बल्कि बने कम सब्जी आड़ै, क्यों सांझ का दूध हो जाए, तड़के सीत हो जाए, न्यू चटनी खा ल्यां। अर कै अपना भाई के तोड़े बैठे हैं, तोड़े ले जाओ, तुम के बनाओगे, कटोरी आड़े तै ले जाओ, न्यू खा ल्यां। फिर ले आखिरी में हो गया था सोण का टेम, अर कूलर चालै था स्यामी, तो उसकी आवाज़ में किम सुण्या ही कोनी, के बोलण लाग रही थी न्यू बेरा ना मन्नै तो, न्यू कहंदी होंगी भी सांझ होगी भी सोवांगे। तो भाई किसा लागे गाम का ब्लॉग, देख के कमेंट करके जरूर बताइयो। बाल धोले हो गए हैं, लावांगे मेहंदी मांदी, फुर्सत लागेगी जब, जब भाई खोपरा धोला होके खड़ा हो जा है और भुंडा लागण लाग जा है, फिर खाज भी माचण लाग जा है। तो राम राम श्याम श्याम सारी प्यारी प्यारी यूट्यूब फैमिली ने, और भाई अपना प्यार साथ सपोर्ट न्यू ही बनाए राखियो, और हम अपना न्यू ही ब्लॉग दिखाते रवांगे, घूमते फिरते रवांगे, के बाकी तोड़े, के बाकी तोड़े, न्यू ही टाइम पास हो और न्यू ही जी लागे। और वा न्यू जब एकड़ पाण चढ़ेगी, बसणा कोनी देवे, ना ब्लॉग बनाण देवे, ना खुद बोले, ना अगले ने बोलण देवे, दुखी कर देगी जब की जब।